आ दैया जब एको गो उड़ के पड़ गेलो तोरो कोढ़िया बीमारी फूट जेता। तोरे फूट जेता। ए कने तो कोरिया ओ गा हे हे हे, ए हे। कने हो। कहै छियै की दैया, तू बेचारी बहुत सुंदर छ देखे में, तोरा के सब बहिन। अगर एगो जाने छो बात, कोई जाने छे कि हमरा दुख चलि आवे। ए बता कने मन दादरी के। हे दैया, हां, अहाँ सब चाहे छे स्वस्थ रहे ले तो कोढ़िया के पानि नहीं पिएबे। आ कने बेलिया कोरिया? नहीं नहीं, हमरा नहीं भेल छे दैया। एगो मुसाफिर अहाँ के चलिए, पुरस्कार को आप हैं प्रभु के दरबार में। गपेश एवं ललन दोनों दोस्त हैं, इनकी तरफ से प्रभु के दरबार में शानदार बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 101 रुपए के पुरस्कार आए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जपत माला हो, जपत माला हो, जपत माला, धर्म राजा के भजन में जपत माला। प्रभु राम के भजन में जपत माला। धर्मराज के भजन में जपत माला। ठाकुर जी के भजन में जपत माला। एक मत वाला सवारी भिलनी। एक मत वाला बने हनुमान जी। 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 लंका घर को, लंका घर को जला डाला, भगवान के भजन में जपत माला, धर्म राजा के भजन में जपत माला। धन कर बात कलन त जप माला, धन कर बात कलन त जप माला, धन कर बात कलन त जप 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 जप। एक मत वाला सवारी भिलने। एक मत वाला सबरी भेला हन। एक मत वाला सवारी भैले। एक मत वाला सबरी भेलन। झूठा पर, झूठा पर खिला डाला, भगवान के भजन में जपत माला। धन कर बात न तू तू जप माला। धन करवा सजल हो जप माला, धन करवा सकलन जप माला, धन करवा सकलन, धन करवा सकलन जप माला, धन करवा सकलन। बाबा, महात्मा बाबा। हाँ दैया। कौन बात से बाबा? देखियो दैया, हाँ। आवे वाला भविष्यवाणी एक अहाँके एक। हम बता सकै छी। तोरा ककर जांग हिला के देखाही त केकरा संग हिल जे तो देखी त एक बेर हिला के, छोटकी के कहै त हिले छ। ओए महावीर जी, आराम से शांत रहो, बिगड़ल काम बिगड़ जाए। आई खाती की जल्दी जाना चचो घटिया इनार से। नहीं तो चल लेते। हाँ, चल लेते। जल्दी कह दियो बाबा। दैया। हाँ बाबा। सबसे तू समझदार लागे छो। क्या ई ह? हाँ हाँ। ठीक है, ठीक है। आई खाती कहै छियो अहाँके। बाबा। हाँ हाँ। एकर नाम हम बता दै छियै, भूलबह नहि। एकदम नहीं भूलबै। बहुत कॉमन नाम छै। कॉमन ककरा कहै छै? जे ककरो याद भए जायत। 300 कह दह नाम। आहा। हाँ बाबा। दैया। हाँ। अगर चाहे छो स्वस्थ रहे ले, एक मुसाफिर कोढ़िया आबै छै। हाँ। अगर अहाँके चौघटिया इनार पर चलि एतै हाँ तऽ अहाँ ओकरा जल नहि पिएबै दैया। महात्मा बाबा, ये संसार में भूखल के अन्न नहीं दिलिए, प्यासल के पानी नहीं दिलिए, ऐ संसार में मानव तन में कथी ले लिए? आहा दैया। देख बाबा, कते प्यार से बोल रहल छै, एकरा पर दया होना चाहिए। हे दैया। हाँ। एगो मुनि महात्मा के बात कनी ध्यान में सुन ले। हाँ। एहि खातिर तुलसीदास जी लिखलक या रामचरित्र मानस में। की लिखने ये? चित्रकूट के घाट पे रहे संत के भीड़। दैया, सुनै छो? हाँ। चित्रकूट के घाट पे रहे संत के भीड़ आ तुलसीदास तुलसीदास चंदन रगड़े तिलक करे रघुवीर। अहाँ कनियोटा ज्ञान य त जब सवाल दोसर नहीं करबे दिया। ठीक छे बाबा, नहीं पिलेबे जल। एकदम नहीं ने पिलेबा? नहीं पिलेबे बाबा। ठीक छे दैया। महावीर जी, महावीर जी, ओ महावीर जी, देखियो ज्योति महाराज के बारे में एहन चौघटिया इनार पर सखी बहन सके भिलमा दिलिए कि जिंदगी में नाम नहीं लेते आवे के। तो महावीर जी एकदम प्यारे प्यारे चुटकी बजने चलू, श्री राम जी के नाम लेने चलू। बजाते जाओ प्यारे हनुमान चुटकी, हनुमान चुटकी। राम राम जपना यही मेरा काम है, राम नाम जपना यही मेरा काम है। बजाते जाओ प्यारे हनुमान चुटकी, बजाते जाओ प्यारे हनुमान चुटकी, राम चुटकी। भांजी, भांजी गे, जल जल्दी से जल भर ले बहन जी। हाँ गे बहन जी। नहीं तो ये इनार पर कोढ़िया मुसाफिर आबि जेतो, जल्दी से भर के निकल। हाँ गे बहन। आ आगे बाहिना, जल्दी से भरबई। जय हो। आजू दिन जलबा। जय हो। भरिए लेबै गे बाहिना। अगे बाहिना। जल्दी से भरबई गगरी में जलवा। चौखटिया इनार में गे बहिना। आगे बाहिना। जिया हो राजू बाबू हो। चीचो महाराज की। बड़ा देरी लागैया आजू दिन इनार में लगबे करैगे बहिना। आगे बाहिना। बड़ा देरी लागल पोखरी नार पर। जय लगबे कलोगे बहिना, आगे बहिना, जल्दी से भरी है। जय हो। आजू के जलवा भरिए है रे बहिना। भरिए बजे। बहिना हे गे भरिए लबगे बहिना, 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 हे गे भरिए लबगे। हे गे कोयली, कोयली। हाँ गुरु बाबा। हे गे कोयली बही। गुरु बाबा। हाँ हे हो पंख के सहारा से उड़ उड़ के चारों इलाका। देखलिए बाबा कतौ ने नजर पड़ले, लेकिन चंपापुर के सीमान बाबू हो पोखरी इनार पर सखी सहेली पर नजर पड़ले। गुरु बाबा हाँ कोयली। हे हो जा चौघटिया इनार पर आह सखी सहेली से एक चुरू पानी मांगबा, बड़ा दिल श्रद्धा से तोरा जरूर पानी पिला देता। गुरु बाबा हाँ कोयली। सिनेमा चौघटिया इनार चलो, एके गो इनार लागे छे, ओइके बाद कतन कोनो पानी के उद्देश्य केवल चौघटिया इनार पर ही सखी सहेली छे और कतई न छे। गुरु बाबा ठीक छे कोयली चल। ऐ चालत चाल कोयली एक चाल चाल कोयली रहिया जई बच्चा घटिया गे नान। एके चाल चाल के कोयली, एके चाल चाल के कोयली, सोहदरी जय बहे चौखटिया इनार रहे। जय हो जिया हमार राजू बाबू मुलिया जी जिया हो। हे गये कथा पथा पियई, हे गये कथा पथा पियई, सहोदरी थपक दोसारा हम गे होया। सरधा सरधा घुमलो पहिनिया रजुई बगल चघातिया ए या। अरे हरे कोयली हे गे कोयली गे, देख ले कोयली सखी बहिन सबके चौघटिया इनार में जल भर रहल है। कोयली कोयली सखी बहिन जरूर जल पिलाते। कोयली चल चल कोयली जल मांग लबै आत्मा जुड़ाय जैतै। कोयली चल कोयली। हे सखी बहिन, हे सखी बहिन, दुर्बल मुसाफिर चौखटिया इनार पर जल पियले अइला बहिन। बहिन कनिटा जल पिलाय द बहिन। पहले वने वहे। बाप रे, शरीर कते गंद करे। हे बहिन, अनघिन नहीं मानी आई हे बहिन। ना तोरा नीक मानतो। ई धर्मराज बाबा के लीला छियै बहिन। बहिन कनिटा जल पिलाय द बहिन, चौखटिया इनार से चलि जेबै बहिन। तू के छिया? कोर फूटल छ, कहै छ कि घिन नहीं मानिए। हे बहिन, हाँ। जल कनिटा पिलाय दबा बहिन, आत्मा जुड़ाय जेतै तोरा, चौखटिया इनार से चलि जेबै। माछी भिन भिन करे छ, तोरा जल पिएबे? जा कोनो खदाय में पी लिए दू घोट। आह। पहले वने वहे। आ। पूर्वा बहैया, पश्चिम गंथ करैया। आह। पछिया बहै छ, पूरब गेन्हाबै। एवने जाए। हे बहिन, भर के पिल्लू गिरैया। हे बहिन, हमरे सन के तोरो भाई है ता बहिन। हाँ, तोरे सन के भर दुनिया बीमारी छे। कनिटा जल पिलाय द बहिन, आत्मा जुड़ाय जेतै बहिन। सही कहला, तोरे सन के सब पूरा दुनिया में बीमारी वाला भाई एते। बहिना है तोरा, है तोरा। ए हे बहिना, ए काचुरू। हे हे पानी है। हे पिला दिहा दुर्बल क्या। ए पिलैया आजू दिना। या में बहिना। बहन जी। हाँ बहन। गेनार पकनैया बहन जी, जल पिला दही। नहीं पिलाबी, तोरा बहुत माया लागे छ, हमें सब नहीं पिएबो। गे इनार पर मर जेतो, कोरिया बोध लाग जेते। तोरे बोध लागतो, हमरा नहीं लागते। तोरा माया लागे छो तो पिला दही ना। बहन जी। हाँ। जल पिला दही, नहीं तो इनार पर मर जेतो। हमें नहीं पिलेबो, तू पिलेबी तो पिला दही। तोहर जन्म अगला जन्म में रावण में हेतो। तोहर है तो बंसार में। तोहर सुपना खाम है तो। बहन जी। हाँ बहन। ठीक छै, तोरा सबके नहीं पिलेबी, पिला दै छियै, नहीं तो इनार पर मर जेते, कोरिया बोध लाग जेतो। याद करी ललका बाबा की कहने रहो। गे बाबा के बात पर रहबी, इनार पर मर जेतो बहन जी। हमें नहीं पिलेबो। मरतो ने तो कोढ़िया बदल जेतो। ठीक छै, नहीं पिलेबी, हम पिला दै छियै बहन जी। आ आए बाबू सा। आये बा बाबू साहब। आये दूरा बालना मुझसे ये आहो बागा री अलिया अत पोखरी इनारा में हो भा बाबू साहब। बहन जी गे लागै छौ इनार के जल दूर तऽ नहीं चलि गेलो। कहे रहियन तोरा कि नहीं पिलाबी जल। गे बहन जी। हाँ बहन। गे लागै ये पानी नीचा चलि गेलै, एक बेर आंचल खूट जोड़ के देखी बहन जी। देख ले न तैयो पानि नहीं तो। श्रोता बंधु, दुर्बल के नाम से आए आंचल खूट जोड़ के देखिए पानी आब ये कि नहीं। आइए बाबू सा आइए दुर्बल नाम से आंचल खूट जोरी आजू दिन इनर में ये बापू सा। आये बाबू साहब। दुर्बल के नाम से अचल खोटा चोर के गगर गिरे ये बाबू साहब। आगे माइयो दुर्बल नाम से आंचल खूट जोड़लो आजू दिन इनर में गे माइयो। अब के माइयो दुर्बल के नाम से डगर गिरैलियो चमटिया इनारा में गे माइयो। ए? बहन जी। हाँ बहन। आब कौन जवाब रानी माँ के देबै? कहे रहियन तोरा कि नहीं पिलाबी, तोरा बहुत माया लागे रहो ना। गे लागैया घिनन माँ के पाप से इनार के जल इनार सूख गेलै। लागे छो ई जादू जाने छो। बहन जी आय मार कोरा से या इनार से भगा दे। सही में भगा दही एकरा। गे यहाँ कोढ़िया के पाप से गगरी के जल गगरी सूख गेलै। कोढ़िया का पर के पानि पिलायल जाइ छै आँय? की कहल करो महात्मा जी? अरे कोढ़िया कोने तू करम क्या क्या अइले आजू दिन इनर मेले कोढ़िया। अब रे कोढ़िया केहन तारा भरल जवान में कोरिया फूटल। अरे कोरिया तोरे बाबा से इनार के जल इनार में सुखले रे कोरिया। ए कोरिया मारते जोरा था इनर से भगईबो भगइए देबो रे कोरिया। अरे कोरिया कोने के बाबा रानी के देबै देबे करबै रे कोरिया। अरे कोरिया कौन जरा रानी माँ का देवई चंपापुर में रे कोरिया। हे बहिन। बहिन ने कह कोहिया इनार से निकल जो नहीं तो मार के।